दाई मन जल्दी आवा, ओनियन पसारा 20 रुपया में लेके जावा, 4 किलो, 4 किलो, 4 किलो। हिंदी में टमाटर कथे, छत्तीसगढ़ी में पताल कथे, अउ एकदम छत्तीसगढ़ी में बंगाला कथे। आवा दीदी, बहिनी, भाई, बंधु, काकी, मौसी, बूढ़ी दाई, डोकरी दाई मन, 20 रुपया के 4 किलो टमाटर होगे, 20 रुपया के 4 किलो। एक बार ये टमाटर ला खाहू, बार बार पछताहू, मजा आ जाही, चाट के खाहू। नई पतियाहू तो सियान मन पहिली कहावत कहे, तइसने करके जाहू। आ गे हे पहिली बार तुंहर गांव गली खोल म सस्ता टमाटर बेचइया। आवा, आवा, काकी बूढ़ी मन, डोकरी दाई मन जल्दी आवा, ओनियन पसारा 20 रुपया में लेके जावा, 4 किलो, 4 किलो, 4 किलो। हिंदी में टमाटर कथे, छत्तीसगढ़ी में पताल कथे, अउ एकदम छत्तीसगढ़ी में बंगाला कथे। मस्त बंगाला मिर्ची दाल वाला मन। ए खदामा, कहाँ होती मंटोरा मन के घर कती पताल ला सस्ता होगे कहाथे वो, चल तो जाबो पताल बिसाए ला। अरे वही चला तो महू सुनत हँव बहिनी, 4 किलो देथे 20 रुपया के, टुकनी भर जाही, चल चली। तब पैसा कौड़ी तो नहीं धरा नहीं, उधारी बाड़ी दिही का? अरे ओला मैं का जाना रे बंचा, का मोर घर वाला हे त मैं ह जानत हँव, सस्ता में दिही धन उधारी में दिही ते। लगत हे फेर झगड़ा के मूल महा के काम करथन, झगड़ा ल बाद में होत रबो, अइसना मौका बार बार मिले नहीं। 20 रुपया के 4 किलो टमाटर ल देथे, चल तो पहली टमाटर के पीछे चली। हाँ, अइसने हे बने लागथे मोला बहिनी, चल चली चल। अरे महू ला का बोले वो खदामा, वहाँ के वो अतका मोटा ली, तेमा दंगा दंगा रही है। अरे कतका किलो होगा तोर पताल हा? 20 रुपया के 4 किलो चिल्लात हस, सही में देबे तैं पताल ला? ए दे मोर चिचियाए में 20 रुपया के 4 किलो कहे त देख कैसे हबक दबक लउहा लउहा आ गे भोसड़ी में। कुछु कहेस गा का पताल वाला? तैं हमला गारी गिला देथस त लागिस मोला। अरे नहीं कहे कुछु डोकरी दाई, कैसे आना होइस तेला बता दे। तोर घर में आए हन भड़ुआ, रिश्तेदारी में आए हन त तोला कैसे आना होइस तेला बताबो। पताल के रेट ला बता। पताल के रेट हे 170 रुपया किलो हे डोकरी दाई। त कैसे रे रोगहा, 20 रुपया के 4 किलो, 4 किलो चिल्लात हस, ओकरे बाद हम मन हफ्ता गिरत, हफ्ता गिरत एती आए हन, चिचियात सुनेन त। वो 20 रुपया किलो के चिचियात हे ना, 4 किलो, वो ह देखे के रेट हे, वो 170 रुपया किलो हे। देखे रे भोसड़ी, चोदू बना दे हे ना, 4 किलो, 4 किलो कहात रे 20 रुपया के, कहाँ देथे 170 रुपया किलो ते देथे। अरे मैं नहीं जानत रहे हो खदामा, तेकर दाई बहिनी नहीं जानत रहे मैं। मैं ह 20 रुपया के 4 किलो कही त मैं सुने त तहूँ ल चिचिया परे बहिनी। अब चल रेट भाव ल खपबो, 170 रुपया कहाथे त कुछ कम ले लेथन। 170 रुपया तोला कम लागत हे रे पदरी। ए भड़ुआ टूरा ह देखत हस, 170 रुपया किलो में बेचत हे अउ 20 रुपया के 4 किलो के चिचियात हे, चोदू बनात हे। मैं ह नहीं लेवंव एकर पताल ला, एक ठी पताल ला नहीं लेवंव रोगहा के ला। अच्छा तैं ह फांदा में फंसे हस, चार आखर मोटल्ली करा मोला गारी खवा दे रोगहा, तोर एको ठा पताल नहीं बेचाय, मैं ह सरापत हँव तोला। तोर सरापे ले मोर पताल ह कइसे नइ बेचाही हो? अलकरहा बात करत हस। चल भाग ए जगह ले, नइ देवंव मैं 20 रुपया के 4 किलो। जात हँव रोगहा, लेकिन ना तोर आदत के बारे में सब ला बताहाँ मैं रोगहा भड़ुआ। चोदू बना के बलाथस, 20 रुपया के 4 किलो कहिके, अउ हमन लालच में आ गेन। अउ 170 रुपया किलो देथे कीरा। तुमन नइ लिहा त अउ कई झिन नइ लिही। चल भागा भोसड़ी हो, मैं ह आने गली में जाके बेच लहाँ। ले पताल सस्ता होगे, पताल सस्ता, 20 रुपया के 5 किलो होगे, 5 किलो। एक बार करहिया म फदकही त बार बार खुशबू आही। चाट के खाहू, मजा पाहू, तभे मोर नाम ल याद रखहू। अरे देती के मन ले ला ओ, 20 रुपया के 5 किलो पताल, 5 किलो, 5 किलो, 5 किलो। तुंहर बाजार म कभू बेचाय नइ होही, मैं बेचत हँव 5 किलो, 5 किलो, 20 रुपया के 5 किलो। 20 रुपया के 5 किलो, जादा होगे का संगवारी? थोड़ा कम कर देन, अभी पताल के रेट ह बाढ़े हे, चोदू बना के बलात हँव मैं ह। अइसना म कहाँ बेचाही जी मोर पताल ह? कोन तरीका से बेचाही तेला कमेंट करके बता संगवारी हो। जय हिंद, जय छत्तीसगढ़। अगला पार्ट बनाबो एकर। जय जोहार संगवारी हो, हमर वीडियो पसंद आइस हे त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर जरूर कर दिहा। धन्यवाद। जय हिंद, जय छत्तीसगढ़।